छत्तीसगढ़ म पहली बार थर्ड जेंडर ल मिलही पेंशन, हर महीना मिलही 350 रुपया। एखर बर समाज कल्याण विभाग के वेबसाइट म करना होही ऑनलाइन आवेदन। अभी तक 3000 ले जादा के होइस पहिचान। बिलासपुर के तखतपुर म मच्छर के आतंक अउ मूलभूत काम नइ होय ल लेके भाजपा पार्षद ईश्वर देवांगन ह नगर पालिका अध्यक्ष अउ सीएमओ आशीष तिवारी के नेम प्लेट म पोतिस कालिक। केस दर्ज होय के बाद बीजेपी पार्षद थाना के बाहिर धरना म बइठ के मचाइस हंगामा। बालोद म ग्राम पीपरछेड़ी अउ निपानी के बीच अनियंत्रित होके पलटिस पिकअप। मध्यान्ह भोजन बनवइया रसोइया मन ल हड़ताल खत्म होय के बाद घर छोड़े जावत बेरा होइस हादसा। दर्जन भर ले जादा महिला घायल, तीन के हालत गंभीर। दुर्ग के पटवारी कार्यालय म मिलिस 6 लाख रुपया। रकम के सोर्स नइ बता पाए म कोहका पटवारी शत्रुघ्न मिश्रा ल एसडीएम ह करिस निलंबित। कलेक्टर पुष्पेंद्र कुमार मीणा के निर्देश म करे गइस कार्रवाई। जांजगीर चांपा म चलत कार म युवक मन ल स्टंट दिखाना पड़िस महंगा, मौज के चक्कर म पहुंचिन जेल। एसपी विजय अग्रवाल के निर्देश म जानलेवा स्टंट करइया युवक मन ल करे गिस गिरफ्तार। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र के बिनौरी म कार अउ बाइक के टक्कर म बाइक सवार के होइस मौत। उहें, एक महिला होइस घायल। टक्कर के बाद खेत म जा पलटिस तेज रफ्तार कार। मामला के जांच म जुटिस पुलिस। कवर्धा आईटीआई मोहतरा परिसर म स्टाफ ले गाली-गलौज अउ ईमेल ले अश्लील मैसेज भेजइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। हरियरपुर निवासी आरोपी सुनील दिवाकर पूर्व म आईटीआई म मेहमान प्रवक्ता के करत रहिस काम। सेंट्रल जेल अंबिकापुर म कैदी के होइस मौत। अचानक तबीयत बिगड़े ले अस्पताल म कराए गे रहिस भर्ती। चलगली गोवर्धनपुर निवासी कैदी रामविलास हत्या मामला म काटत रहिस आजीवन कारावास के सजा। कोरबा दर्री थाना क्षेत्र म नकली पिस्टल देखा के दहशत फैलइया दू आरोपी ल करे गइस गिरफ्तार। दूनों आरोपी एनटीपीसी के निजी सुरक्षा गार्ड के साथ करिस गाली-गलौज। नकली पिस्टल देखा के जान से मारे के दिहिस धमकी।